शिकायत के बात नहीं है। तू कहता रहे जे हमनी के गमला में प्याज हमनी के कदो बोई ले जा। हां बोई ले जा। अरे मर्द तलाई बात ही बजे तू अपन खेतवा देत कहां बड़ा। सुना औ जोन तारा घरवा के पछवा जोन खेतवा बा ऊ खेतवा जान तारा कौन जौना खेतवा में कहू कोन नहीं है। ये कहू कोन नहीं है अपन खेतवा हमरा कते के देखा प्याज। अरे मर्द प्याजे बोल देखला बड़ा ए मर्द कोबी आवा ना अब की परी देखा ना भोर खेतवे मुरई बो देब नो एकदम जेने देखबो एकदम मुरई मुरई उजर उजर हो जाए नेवार मुरई। अरे जाए दादा ई कहां के बात बा हैं ए भाई लो जेकरा खेत हो से ही न होई तनी सिंगल तनी मुर्गी तनी मार के दिखाओ। ई धर्म के धरती है बबुआ। अरे धर्म के धरती ए भैया पाप होता रोजे ए अब लुटाई जाता धर्म के धरती पर पाप होता रोजे आबरू लुटाई जाता अखिए का सोझ है। का करब छिनरा बाबा मेरा मैं बस्तर में बिग देब काय पर चरित्र बजालो का उठा लियल बड़ा कमल शाह जी चुआड़ के धरती से जी जी हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा वंदन बा एही तरी मान सम्मान बन रहे धन्य है। अब जा अब यह धरती पर केहू छिनारा बाबा होई ना 10 जना है जे यूट्यूब वाला जुटल वालो इनकर नाम लिख के डाल दलो कि छिनारा बाबा ने आज हद कर दिया। बड़ी बड़ी रुपया दिला बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत। ए बबुआ अरे धर्म के धरती पर धर्म के धरती पर ए भैया पाप होता रोजे अब लुटाई जाता धर्म के धरती पर पाप होता रोजे आबरू लुटाई जाता अखिए के सोझे 500 के खुला दबा हम कने के देवे खातिर कहता ई जानता ने ब्यास लोग के करेजा में गोली लागेला कब प्रेमचंद भैया के जब नमरी 500 हुआ देखावेला तब छतिया बुझाला जे दोबरी हो जाई अब दादा 500 हुआ मिली आ चट न कानवा में कहले के ब्याह जी तनी कर खुला दे दिन तब बुझाला न जे के करेजा में गोली मार दे ई है ओकरो से बाउर बुझाला को एक दिन प्रोग्राम रहे हमार बोलिया प्रेमचंद भैया आ रात भर हम 500 का खुला चौक ए ब्याजी तने 500 के चेंज दे दिए 500 के चेंज दे दिए 7-8 गो 500 के चेंज दे दिए करेजा में गोली लगल को पेट्रोल पंप पर जब तेल लेबे कोई नहीं आ जब मैं 500 हुआ दिहनी तो कहता जब मैं जाली तो बुझाए जवाब दादा हमारा मुंह के पड़ी अंटू बाबा ई धर्म के धरती पर पाप होता रोजे आबरू लुटाई जाता अखिए का सोझे। ये मर्द सब्जी बुगल मर्द शिकायत के बात दिल्ली चला दिल्ली भिखारी साहू अध्यक्ष पूजा समिति बड़ी बड़ी रुपया दिला मैंने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत देखा देखा ए हलचल माननीय नरेंद्र मोदी देश के प्रधानमंत्री के अध्यक्षता में G20 के सम्मेलन होके जा रहा बा शुरू बकाल है से 8 तारीख से 8 9 10 तक ओ जब देश भर के नेता मुख्यमंत्री या देश भर के राष्ट्रपति प्रेसिडेंट अमेरिका ले जापान ले सब लोग जुटल बा वो लोग का भोजन के व्यवस्था काले रहल है देखा ओ जा सब्जी के देखा लाइन लागल बा बाप रे बाप हई करैला के भाजा है अरे तो हई बैगन के है ए ओनिया कता रहल ना है आलू का चोखा बा
ए मर्द तरह सब्जी ना रही तो इस सृष्टि चली भैया हाय कहता रहे जे शौक में बोवे लो हां बबुआ तू तो हमरा से मत बोलो काहे से कि बोल दे तो तू ऐसा हमरा पर एक लगा देबो कि हम जीवन भर केस लड़त लड़त मर जाए बबुआ तारा गोड़ पर गिरता नहीं तू मत बोलो काहे से कि भाई यदि बोल दे ऐसा एक लगा देबो कि हम जीवन भर केस लड़त लड़त बबुआ भाव लागो तया के अरे बचाई अरे समाज हर जीवन आ डूबी जाई घर में जहाज हर कमेटी धन्य है ये प्रोग्राम में निकली गई या भगवान रख बनौले रखे जयपुर से हमरा कवि जी के माध्यम से मिलल बा पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा दुनिया में केकरा पर विश्वास करबो केकरा पर विश्वास करबो बाप रे बाप जौने एगो पाकिस्तान से भाग के आइल हिया सीमा है दौर लोग कहता जे ए घड़ी के जौन नौकी बड़ी सब तौने बिगड़ल बड़ी सब आ उ चर को लेके आ गई अब बताओ ना ई है एक जना पढ़ावत रहे है अपना मेहरारू के एसडीएम बनावे खातिर तले दूसरा से फंस के बियाह कर कमल देव भैया अब लो कतने लोग अपना मेहरारू के नाम कटवा के घरे बुला ले केकरा पर विश्वास करबो केकरा पर विश्वास करबो ए बबुआ भाव लागो हाय देखि तो समाज सेवी अजय महाजन मेदिनीपुर दिनारा रोहतास के तरफ से ये हमरा के 200 रुपया दिले बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बतन है ना कमल देव भैया बड़ी गाय तू चिन्हलो बड़ी थान चिन्हलो माने हई हो थान चिन्हे जे कौन थान हो अच्छा कसैलिया हो चिनिए गइलो कल गइलो दूसरा के चेंज दबा बा ए तले होने से तले लीना चेंज देबे में हम गाना में भुला जाए भा लगल है दे दी भा लगले बबुआ अरे दुनिया में दुनिया में केहू के ए भैया नई खे ठेकाना ए पहले नियन लोग खाना मां बोलने हैं तने फिर से बोली अच्छा अच्छा गणिनाथ बाबा कही पूजा समिति के माध्यम से मिलल पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा दुनिया में केहू के नहीं खे ठिकाना पहले नियन लोग अब हम बाना दुनिया में केहू के सुरेंद्र जी नारायणपुर का धरती से बड़े बड़े रुपया दिले बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा हमने के 2-3 गो चीज बहुत है भैया अरे आराम से बाबा हमारा पाछा ना खोदने जो ओजे रोक बा बड़े बड़े रुपया देने बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा हमने के 2-3 गो चीज बहुत जल्दी खराब हो एगो आंख एगो कान अतना ही भेपर मार देता लो आंखिए पर ई है आय का करब जागत जागत खुना में बुझाते जे जर जाई भा लगले बबुआ अरे दुनिया में केहू के
तिवारी विधायक बक्सर सदर, वहां के नाम पर हमारा कमल पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, अभिनंदन। ए भैया नहीं खे ठिकाना ए पहिले नियन लो अब हमारा हे भगवान, जैसे जाके गजराज के लाज बचौने, जैसे द्रौपदी के लाज बचौने, तो आके बचाई अरे लाज हरी डूबी जाई धर्म के अरे जहाज हरी तनी 10 मिनट प्रेमचंद भैया हम गणिनाथ बाबा के पता नहीं प्रसंग